क्योंकि जनता का उत्साह को देखकर ही लग रहा है कि हमको भारी बहुमत से वो विजयी बनाएंगे। जनसंपर्क बर भाजपा के महापौर प्रत्याशी अलका बाघमार ह निकलिस हे, कइसन तुमन देखत हो, कइसन ओला समर्थन दुहू कि नहीं दुहू आगामी? अरे, हमर तो फुल समर्थन हे, कोई नहीं रोक सके ओकर जीत ला। कांग्रेस का कहना है कि भाजपा पैसे के दम पे चुनाव जीतेगी, यदि जीतेगी तो। आपको लगता है, मैं आपसे पूछती हूँ कि भाजपा पैसे की, ये जो जनता दिख रही है, कि क्या इतनी जनता को हम खरीदेंगे? भाजपा की महापौर प्रत्याशी अलका बाघमार का जनसंपर्क तेज गति से चल रहा है और जनसंपर्क के दौरान अलका बाघमार अभी वर्तमान में दुर्ग के वार्ड क्रमांक 17 में पहुंची हुई है। किस तरीके का समर्थन उन्हें जनता का मिल रहा है, आइए हम उनसे पूछते हैं, क्योंकि अलका बाघमार जी इस वक्त हमारे साथ मौजूद हैं। जी मैडम, बताएंगी, अभी आप वार्डों का दौरा कर रही हैं, किस तरीके का लोगों का समर्थन आपको मिल रहा है? बहुत उत्साहपूर्वक समर्थन मिल रहा है। कैसा महसूस कर रही है इस वक्त अभी, क्योंकि अब चुनाव की तारीख जो है वो एकदम नजदीक आ गई है? दुर्ग की जनता का उत्साह को देखकर ही लग रहा है कि हमको भारी बहुमत से वो विजयी बनाएंगे। कांग्रेस का कहना है कि भाजपा पैसे के दम पे चुनाव जीतेगी, यदि जीतेगी तो। आपको लगता है, मैं आपसे पूछती हूँ कि भाजपा पैसे की, ये जो जनता दिख रही है, कि क्या इतनी जनता को हम खरीदेंगे? मतलब पूरा दमखम लगाएंगे अभी चुनाव के दौरान आप? चुनाव में जनता खुद उत्साहित है भारतीय जनता पार्टी को लाने के लिए। भारतीय जनता की विचारधारा, उसकी रीति नीति को ये 5 साल इन्होंने बहुत मिस किया है, फिर से वापस भाजपा को। ट्रिपल इंजन की सरकार यदि बनती है तो कोई ऐसा काम नगर निगम का जो बहुत प्रमुख हो, जिसे आप प्रमुखता से उठाएंगे? वाटर ट्रीटमेंट प्लांट, उसका होना आवश्यक। और पार्किंग का रहेगा, अवैध कॉलोनियों का भी रहेगा, जिसको हम परमिशन देंगे और उसके बेस पे निगम में पैसा भी, आय भी बढ़ेगी और कॉलोनी को सुविधा भी मिलेगी। इंदिरा मार्केट में काफी सारी समस्या है, भवन की समस्या है, पार्किंग की, टॉयलेट की, व्यापारियों के लिए कोई एक निश्चित जगह नहीं जहाँ पर वो बाथरूम का इस्तेमाल करें, तो क्या आपकी पहल ऐसी कुछ देखने को मिलेगी? अभी की डेट में जब हमारी आदरणीय सरोज दीदी थी, उस समय ऐसी इतनी भी व्यवस्था नहीं हो पाई थी। उन्होंने काफी खाली कराया था जो अवैध कब्जा था। व्यवस्थित इतना, मतलब कहना चाहिए कि इंदिरा जी का मूर्ति भी नहीं दिखता था। पीछे पार्किंग की व्यवस्था करवाए हैं, उसको हम मल्टी लेवल कराएंगे। मतलब सरकार, एक आखिरी सवाल बताइए, सरकार नगर निगम में किसकी बनी? भारतीय जनता पार्टी। भारतीय जनता पार्टी से आप अभी लोगों के बीच, आप लोग मैडम के साथ जा रहे हैं, कैसा समर्थन मिल रहा है लोगों को? भारी बहुमत से विजय होंगे इस बार हम लोग। महिलाओं का कितना सहयोग रहेगा? 100% सहयोग मिल रहा है, सबसे ज्यादा महिलाओं का ही सहयोग मिल रहा है। अभी जैसे आप लोगों के बीच आप लोग जा रहे हैं, किस तरीके की बातों को रख रहे हैं लोगों के सामने? हम लोगों को बातों से लग रहा है कि हम लोग एक तरफा जीत रहे हैं। एक तरफा जीत भाजपा की होगी। कई लोगों को यहाँ पट्टा नहीं मिला है, हमको पट्टा की मांग कर रहे हैं। और कई लोगों का जो सरकारी आवास योजना, जो प्रधानमंत्री आवास योजना है, उसके कई लोगों को लाभ नहीं मिला है, उसके लिए हमको लाभ चाहिए। और यहाँ का मतलब जो भी नाली वाली का है समस्या है, पानी का समस्या है, उसको लेके हम उनके पास जाएंगे और उनसे हमारी यही मांग है कि सभी को नाली भी अच्छे से वो साफ वाफ करके दे और पानी की भी जो समस्याएं चल रही है उसे भी निदान करें। का लगथे आप मन ला, जे तरीके से आप मन अपन समस्या ला लेके जाहू अपन पार्षद कन, अपन महापौर कन, तो तुंहर मन के समस्या ला सुने जाही? काखर कि पद में आए बर बहुत से वादे करथन, फिर बाद में सबो कोई भूल जाथे। अब चाहत तो हन कि वो आही त हमन के मांग जो हे तेला पूरा करही ओहा, कि हमर वार्ड अच्छा रहय, स्वच्छ रहय, साफ सफाई, नशाखोरी जो हवे। वही बात ला लेकर के मैं आत रहूं कि वार्ड में काफी सारे असामाजिक गतिविधि देखे बर मिलथे, तो वार्ड जो बहुत वारदात होथे, लड़ाई झगड़ा, नशाखोरी, छोटे छोटे बच्चा मन ह ढंग से पढ़ नहीं पाते, स्कूल नहीं जा पाते, वो सब बर हमन ला सुविधा मिले कि हमन ओला रोकथाम कर सकन और ओमन ला आगे ओकर मन के जो भी हेवय, ओकर माँ बाप ला हमन सांत्वना दे सकन कि आगे तुमन लोग लइका ल पढ़ाओ लिखाओ, ये कर सको, ओकर लिए हमन ला ओकर बहुत बड़े योगदान चाहिए। पूर्व पार्षद जेन रहिस हे देवनारायण चंद्राकर, ओहा का का कार्य करिस हे? सड़क बनाइस हे और नल वगैरह की सुविधा दिस हे, घर बनाए में पूरा मदद करिस हे। जब भी कोई समस्या रहिथे, यहाँ जाए पार्षद के पास ना, वो बिल्कुल अउ बहुत सारे अइसन गतिविधि मोहल्ला में देखे बर मिलथे, तेन ताश खेलत रहिथे, साथ दारू पियत रहिथे, त देवनारायण ला आप मन ओला चेताए हो ए बात ला? हाँ, वो पता है, वो आथे, वो एक बार देखथे, तुरंत भाग जाथे, मन चमकाथे भी तो माने नहीं ना, लड़का मन बहुत बदमाश हे। अब महिला वार्ड हो गे हे अउ सुरुचि, एती ले सुरुचि लड़त हे, ओला कतना समर्थन दुहू आप मन? वो तो है, तो फुल सपोर्ट है। बस वो है, जब से ये सब चीज में हमारे साथ खड़े रहे, आगे हमारे मोहल्ला ला। तो महिला संगठन बनाएंगे और जितना नशा पत्ती ये सब मार धाड़ है, वो सब ला हटाबो। वार्ड 17 से निर्दलीय प्रत्याशी है लता सेन भी खड़े होइस हे, ओला कतना समर्थन मिलही आप मन? अब देखो, भगवान की किस्मत है, अपन अपन किस्मत में जो लड़ही, जो साथ दी, मोहल्ला के विकास करी, जो हमार मांग ला सुनी, वही वोट। सुरुचि से आप मन ला उम्मीद है? हाँ, हमला उम्मीद तो सबसे है। जनसंपर्क बर भाजपा के महापौर प्रत्याशी अलका बाघमार ह निकलिस हे, कइसन तुमन देखत हो, कइसन ओला समर्थन दुहू कि नहीं दुहू आगामी? अरे, हमर तो फुल समर्थन है, कोई नहीं रोक सके ओकर जीत ला। अच्छा। हाँ। ते अभी तो कांग्रेस भी मैदान में, ओहू बड़े बड़े दावा करत हे। ओकर से अपन ला मतलब नहीं, जेकर सरकार है अउ हमर एहे के विकास वही सरकार जेकर आही वही करही। इंचे वार्ड में रहिथस ते? हाँ, मैं ही ये वार्ड के। कइसन विकास चाहत हस अलका बाघमार जइसे महापौर बनही, पार्षद है, भाजपा के आही, त कइसन विकास अउ चाहत हस? हमर देवनारायण जो रहिस हे, वो काफी विकास करे हे। अब हमर जो पार्षद बनही सुरुचि उमरे, वो भी विकास करही। तो सुरुचि ला अभी से कइसे तुमन पार्षद बना देत? अभी तो वोटिंग नहीं है, गिनती नहीं ना, हमर तो फुल ताकत हमर परिवार लगा दे ओकर बर, वो किसी कीमत पे जीतना चाहिए। अभी आप मन ले सुने होवा कि वार्ड क्रमांक 17 में जे तरीके ले वार्ड के पार्षद ह, वर्तमान पार्षद जेन बनही, जेला टिकट मिले हे, पूर्व पार्षद देवनारायण चंद्राकर ह, अउ ओखर संग म महापौर प्रत्याशी अलका बाघमार ह वार्ड क्रमांक 17 म अपन जनसंपर्क के अभियान के दौर म निकले रहिस हे, अउ काफी समर्थन जनता मन ओला दीन हे। वार्ड के कहना हे, वार्डवासियों के कहना हे कि अलका बाघमार जे तरीके से अभी प्रचार करत हे, ओखर से हमन उम्मीद लगाए हन कि हमर समस्या ओहा जरूर सुनही। अउ वार्ड के पार्षद के यदि हम बात करें तो वार्ड के जेन पूर्व पार्षद रहिस हे, ओखरो कार्यकाल में बहुत से कार्य होइस हे, अउ जेन अभी सुरुचि उमरे हा भाजपा से पार्षद के लिए खड़े होइस हे, ओला भी जनता के पूर्ण समर्थन मिलही। अउ वार्ड के विकास के यदि बात करत हन तो काफी सारे कार्य वार्ड में छूटे हे, तेन उम्मीद जताई हे जनता मन, वार्ड के मन उम्मीद जताइन हे कि जेन पार्षद बन के आही ओखर वार्ड में, 17 वार्ड में, वो पूरे करही, वो सब जतना छूटे कार्य हे ओला पूरा करही, अउ कोनो एक विशेष कार्य जेन जनता चाहत हे ओला भी वो पूरा करही। जनता जेन उम्मीद जताए हे अपन प्रत्याशी मन से, का निष्कर्ष निकल के आथे, का जनता के उम्मीद म एमन जितना भी जनप्रतिनिधि मन खड़े हे ओमन खरा उतरथे कि नहीं, ये आगामी दिनों म देखन का मिलही। फिलहाल सभी से अभी वर्तमान म बने बने वादा करत हे प्रत्याशी मन, अउ जनता भी अपन पूर्ण समर्थन, जेन भोली भाली जनता हे, पूर्ण समर्थन सबो मन ला देवत हे। देखना होही कि आगामी दिनों में किस तरीके से नतीजा आही अउ जनता के वादा जेन प्रत्याशी मन करिन हे, वो कइसे पूरा होही। फिलहाल मोर सहयोगी लक्ष्मीकांत देवांगन के संग मेहा आप मन के सामने वीणा दुबे।